presented by धड़कन म्यूजिक। हम और आप सुन रहे हैं धनंजय धड़कन को। हमारा से होइबा अरे माई रे माई हमारा दादी खुश भइबा अब गे महसूस भइबा उ त धके कवरिया में उठा लाली के चूस गइबा हमारा दादी खुश भइबा। लिसनिंग बाय धनंजय धड़कन। हमारा दादी खुश भइबा अब गे महसूस भइबा हमारा दादी खुश भइबा अब गे महसूस भइबा उ त धके कवरिया में उठा लाली के चूस गइबा अब गे महसूस भइबा। लिसनिंग बाय धनंजय धड़कन। हाँ मोरा बोलमुआ के कुछ न बुझाला घाव खानी मोर जबना दुखाला। हाँ मोरा बोलमुआ के कुछ न बुझाला घाव खानी दुनु जबना दुखाला। घटे गइल सखी चके में घटना बढ़ गइल बावे देहिया के बथाना रे देहिया के बथाना। हम बात माने नयन पर सजहन बात माने नयन पर सजन यही कारण बेहोश भइल बा ओठा लाली के चूस गइल बा हमारा दादी खुश भइल बा अब गे महसूस भइल बा। अब बर्दाश्त नहीं हो छोड़ दिया। रहेनु रूसल पियावा हमारा हो हिके भर देखले है मीना बाजार हो। रहेनु रूसल पियावा हमारा हो हिके भर देखले है मीना बाजार हो। मुड में अपन बनहिले उ जातारा कहीं सखी हो गइले खतरा पूरा सिस्टम के दिहले बिगाड़ वो जगह से छटक गइल बा हमारा दादी खुश भइल बा अब गे महसूस भइल बा। ये राजा छोड़ देना बहुत हो गई हमारी ये। लिसनिंग बाय धनंजय धड़कन। हाँ राइटर पिया करके कुछ ना बुझाला फसल फिरोज के बात न सोहाला। अरे सखी हाँ ये सभी रज के कुछ ना बुझाला विवेक सावन के चाला न सोहाला। धड़कन धनंजय बतिया के बुझी तोहरा बिना हमारा कुछ न सूझी। तो कितना सही हम उनकर गजन यही कारण सटक गइल बा ओठा लाली के चूस गइल बा हमारा दादी खुश भइल बा अब गे महसूस भइल बा हमारा दादी खुश भइल बा।